और सब कोई के हमनी के सादरी take YouTube channel में स्वागतम कराती और जोहार जनाती। तो और मन के अनुरोध करेला एक तकले यदि हमनी के सादरी take YouTube channel के और मन सब्सक्राइब नहीं करा तो प्लीज सब्सक्राइब कर देबा और सामने जेठुनी के notification bell icon रहेला ओको जन दबाई देबा ताकि आने वाला हर एक अपडेट और मन सबसे पहले पाबा। और जे मन एखान तकले हमनी के सादरी टेक के सब्सक्राइब करके रखा छे मन के हमनी बहुत बहुत धन्यवाद। और आज के विषय में जेठो विषय हमनी और मन के बीच में लेके आई इनकर में हमनी कहे के चाहती कि वीडियो के जरिए केखो दुख पहुंचा कि या ठेस पहुंचा के ना लगे, बल्कि एक ठो ये वीडियो के जरिए कि बेटा सीखे के रखे। तो और मन के हमनी कहे चाहती कि जेठोनी की एखान वर्तमान सब कोई के जेठो व्हाट्सएप ग्रुप में या व्हाट्सएप में जेरका में एक ठो मैसेज आवा थे कि जियो के फ्री रिचार्ज है, तो सेठो के हमने आज के वीडियो में लेके आई। तो ये वीडियो में हमने बात करबे कि कितना कोई रिचार्ज के करेक्ट पाला, कितना कोई फ्री रिचार्ज पाला और कितना कोई नहीं पाला, सही कर विषय में आज के वीडियो ठोके हमने बात करबे। तो आवाज चला जल्दी से हमने ये वीडियो के स्टार्ट करबे। तो की होली मोरो व्हाट्सएप ग्रुप कम से कम ग्रुप में 15टा रकम ग्रुप में आहूं, 15टा रकम ग्रुप में मैं आहूं और 15टा से मतलब 10टा ग्रुप में ये मैसेज तो आए जोई कि जियो के फ्री रिचार्ज करेक लगे भाई यहाँ है। तो बात होला एखन की कि इठो के जखन कि हमने क्लिक करके देखली, क्लिक कराल पीछे एकटा वेबसाइट में जाएला बस्तु, जखन कि वेबसाइट में जाएला हुआ देख पायल कि जे किबा एकटा हुआ फिलअप करे खल जैसन के जियो नंबर के और नाम के और जेठनी के ओकर अमाउंट थ्रू तो निजे हुआ फिलअप हो रहेला उर का एकटा वेबसाइट में चल जाल हुआ उसन बैठा खल, बैठाल पीछे सबमिट कर देखल। सबमिट कराल पीछे की होएला सेकर पीछे में देखाल कि जे व्हाट्सएप ग्रुप मतलब 12टा व्हाट्सएप ग्रुप में ठोके तो मतलब शेयर करके। तो बात होला कि एखन और ओके शेयर करे लगे, शेयर कर ले है रिचार्ज पोई शेयर कम से की होते बहुत आदमी माने खान धमाधम शेयर करा था। वो हिसाब से जेठो की हमने बता ली और मन के हमने 15टा रकम व्हाट्सएप ग्रुप में आई। तो की होले वो 15टा से मतलब 10टा ग्रुप में आए जोई है मतलब। तो हुआ 10टा ग्रुप में आए जाए तो हमने देखली माने कितना दूर सच है कितना दूर झूठ है सेटा के। तो हमने कह के देखली तो इनके कम देख पाती जे नंबर के लगाए खोला जियो नंबर के और ओकर पीछे नाम के लिखे खोला, सेकर पीछे नाम भर के सबमिट कर रखे, सेकर पीछे और 12टा ग्रुप में ढुके सेंड करे लगे। तो 12टा ग्रुप में যদি हमने सेंड कर ले सेखनो যদি रिचार्ज ठू नहीं होले की करल जे के हमने था होई के, कारण 10टा ग्रुप में वस्तु ठू आई छई तो कौन तरह से हमने कराती। तो 10टा ग्रुप में 10 जन आदमी या 20 जन आदमी के सेंड कर रहे तो बतला के एखन हमनी उठो के कर ले और शेयर करे शुरू कर देली धमाधम। तो की होई जेखान कि 12टा ग्रुप में भेजे कहा थे तो 12टा ग्रुप में भेजल पीछे যদি हे रिचार्ज तो नहीं होई हले हमनी के धरबई के आपत्ति करबई जे मैं तो कर चुकलो मोर रिचार्ज नहीं होई के तो के आपत्ति करे जाक नहीं सके। तो से अनुযায়ী और इटा के कार्य जाक में की होल बहुत मतलब व्हाट्सएप ग्रुप मन जेठुनी की ओकर विषय रहेला विषय से माने बहुत दूसरा दिके चल जाएला और जाय के की होला मतलब ई फ्री रिचार्ज कई के एकदम धमाधम इटो चलाएला। तो ई वस्तुटु मोर बुधे तो इटा मौसा तो ना एरकम लागेला जेहेतु ओतना कान ग्रुप में भेजाल पीछे केहो যদি पाहा होले हमने के कमेंट करके बताबा कि मैं पाई गेलो कहि और सच में যদি पाहा होले तो बहुत ভাল কথা লাগে और যদি नहीं पाहा और पाइकलाई যদি करा था होले तो थोड़ा जान बुझ के ठोके शेयर करले से बेसी ভাল होता के। तो से ठोके आज के वीडियो में हमनी और मन के पता के चाहती कि जे कोनो विषय जिनी बा और दूसरा दूसरा रकम विषय आवेला जे इके 10 जन आदमी या शेयर करने हले तो दिगदार होई कम किसो ना आवेला। तो से कम से 10टा ग्रुप में शेयर करे होई हले तो ভাল होई नहीं तो इरकम इरकम एकटा होई जे ई सब समूह के और मन देखबा कि कोनटा के ठीक से शेयर करे लगे नहीं लगे। तो आज के जेठुन के जियो के एखन चलाते रिलायंस जियो के जेठुन चलाते सेठो के तो देखते ही तो कितना कोई पाला और कितना कोई नहीं पाहा सेटा के कमेंट्स करबा जेमन पाई गेला से तो बहुत ভাল কথা লাগে আর যদি नहीं पाहा হলে এটুকে বস্তুকে ট্রাই করা গে তো মই নাই कहबो যেহেতু যদি হে নিয়ে পাহে হলে এটুকে नहीं करले से বেশি ভাল হই যেহেতু বস্তুটো হয়তো ওয়েবসাইট যেটু ওয়েবসাইট में जाएला ও ওয়েবসাইটটো হয়তো ভুয়া হয়ে পারে মিছা হয়ে পারে আর একটা ফোন নাম্বারে কাফি হয়ে যাল কি কিছুমান मतलब हैक करे কিছুমান বস্তুকে मतलब লুটে গেলে একটা मतलब थोड़ा सा কিবা একটা যদি পাই গেলে হলে ওটা যথেষ্ট হয়ে যায় कि ओके लूट ले पारे। तो रार मन के बहुत ज्यादा नहीं कहबो तो उम्मीद करो ना ई वीडियो के जरिए रार मन निश्चय किबा একটা बुझ पाई गेला कि मतलब ভাল से देख लेखो और ভাল से देखाल पीछे हे বস্তুটুকে शेयर करे को जेटाके रार मन बुझ पाई गेला हो बोला। तो सर का से उम्मीद करो ना वीडियो ठोके रार मन के जरूर अच्छा लगला के तो एक लाइक कर देबा, कोनो सुझाव रही तो हमनी के कमेंट्स करके बता देबा। रार मन इतना देर तक हमनी के वीडियो ठोके देखला से करले हमनी के सादरी टेक के तरफ से रार मन के बहुत बहुत धन्यवाद। आज के वीडियो ठोके हमनी इतने में समाप्त करा दी।